हरि दे द्वार। गुरु जी मैनू लैन आ गए। नी मैं जाना हरि दे द्वार। गुरु जी मैनू लैन आ गए। तो सर्वप्रथम सतगुरु महाराज जी दे चरणां च प्रणाम करदे होए, गुरु तत्व इक ऐसा तत्व होंदा जिसदा व्याख्यान करना बड़ा औखा होंदा, जिसदी व्याख्या नहीं कीती जाई सकदी। गुरु तत्व इक ऐसा तत्व होंदा जिसदी व्याख्या कीती नहीं जाई सकदी, शब्द घट्ट पेई जंदे। नी मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। मैं सना दा हा कि गुरु तत्व इक ऐसा तत्व होंदा। जिन्नी भी संगत है सारी बैठी है आराम नाल, क्योंकि संत भगवान सिर्फ 2-3 मिनट च व्यास मंच दे उप्पर आवा दे न, सारे बैठी जान आराम दे नाल। व्यवस्था बनाइयै रक्खो, सारे बैठी जान। मैं सना दा हा कि गुरु तत्व इक ऐसा तत्व होंदा जिसदी व्याख्या कीती नहीं जाई सकदी। कि'यां? दिक्खो, पिछले साल जदों मैं आया ते मिगी ख'ल्ले ब्हाले दा होंदा हा, मैं ख'ल्ले बैठे दा होंदा हा, लेकिन गुरु महाराज दी किरपा दिक्खो, अज्ज गुरु महाराज जी ने अपने आसन दे नाल मेरा आशीर्वाद होंदा कि नहीं, मेरे आसन दे लागे बैठना, मेरे लागे बैठना। एह् गुरु तत्व होंदा, सरलता जिसी आखदे। गल्ल आसन दी नहीं होंदी, गल्ल सरलता दी होंदी कि संतां दा और साढ़े महाराज दा सुभाव जेह्ड़ा ऐ, ओह् बड़ा सरल ऐ, बड़ा सरल सुभाव ऐ। मैं अपने घर जाइयै आखदा हा कि मिगी वृंदावन पढ़ने वास्तै भेजी ओड़ो, ते मेरे घर दे नहीं भेजदे, आखदे कुतै साधु नहीं बनी आए। बड़ा जोर लांदा हा मैं, मेरी माता जी भी आए, उ'नेंगी पुच्छी लैओ। लेकिन महाराज जी कथा करने वास्तै साढ़े पिंड गे, कथा ते इक बहाना हा। कृष्ण भगवान ने मिगी उं'दे कन्नै मिलाना हा। महाराज जी कथा करने वास्तै गे, महाराज दी सरलता दे उप्पर मेरा परिवार इन्ना डुल्लेआ कि मिगी इक बारी नहीं रोकेआ कि तुगी नहीं जाना महाराज दे नाल। इक बारी नहीं मिगी रोकेआ कि नहीं जाना महाराज दे नाल। अज्ज मेरी माता भी आए दे न, उ'नेंगी पुच्छी लैओ कि नहीं भेजदे मिगी कुतै भी, लेकिन महाराज जी दे नाल उ'नें मिगी बेझिझक भेजी ओड़ेआ, आखा दे कोई गल्ल नहीं, महाराज जी दा हत्थ तेरे सिरा पर ऐ, सानू कोई टेंशन नहीं है। ऐसे संत, ऐसा सरल स्वभाव, तां क्या। नी मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। जाना गुरु दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। नी मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। मैं जाना गुरु दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। श्री राधे, हरि बोल। रोयो ना कोई। जे मैं मरी जावां, रोयो ना कोई। जे मैं मरी जावां, रोयो ना कोई। जे मैं मरी जावां, रोयो ना कोई। मेरे गुरु दे हुंदे ने नाराज, गुरु मैनू लैन आ गए। मैं जाना गुरां दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। मैं जाना गुरां दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। श्री राधे हरि बोल। बड़े भाव से मेरी ताली बजाते हुए। जय हो। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। स्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम् अपार मङ्गलम् गुरु मङ्गलम् गुरुपार मङ्गलम्। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। बोलिए श्री सद्गुरुदेव भगवान की जय। नी मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। मेरे सरने लोको दाने ना सुट्टे ओ। मेरे सरने लोको दाने ना सुट्टे ओ। मेरे गुरां दे भरे दे भंडार, गुरु मैनू लैन आ गए। श्री राधे, बड़े भाव से मीठी मीठी ताली बजाते हुए, जय हो। मेरे सरने लोको दीवा ना बालेओ। मेरे सरने लोको दीवा ना बालेओ। मेरे गुरां दी जग रही है जोत, गुरु मैनू लैन आ गए। सतगुरुदेव भगवान।